नमस्ते माँ कमला गो माँ शांताणी अन्नदात्री तू ही बोली किचेन रे थाऊ खाली सकाळ टिफिन परे कौन हेब खरा बेले खरा बेला लंच परे कौन हेब डिनर रे रोसई रे लागी थाउ निज भोक भूली जाऊ आखि जेबे खोजे निदा पति खोजे देह सुख सेते बेले 1 2 3 4 काम जाऊ गणी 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 मने पड़े ससुरंकु देई नाही जलजीरा पानी घरे घरे घराणी ता लक्ष्मी ठाकुर